संगवारी हो, जतना पीडीएस कार्ड धारक हे, ओमन बर बड़का खुशखबरी हावय। छत्तीसगढ़ शासन नागरिक आपूर्ति उपभोक्ता संरक्षण विभाग रायपुर के निर्देश अनुसार सार्वजनिक वितरण प्रणाली अंतर्गत समस्त राशन कार्ड धारी मन ला जून माह से अगस्त माह के 2025 तक पात्रता अनुसार एक मुश्त चावल वितरण करे जाही, जेमा 1 जून से 30 जून तक ये वितरण किए जाही। जिला के प्रत्येक उचित मूल्य दुकान म चावल के अतिरिक्त अन्य राशन सामग्री, शक्कर, चना, गुड़ अउ नमक के स्टॉक के उपलब्धता के आधार पर माह जून से अगस्त के दौरान प्रति माह पृथक पृथक आवंटन अनुसार वितरण करे जाही। जिला खाद्य अधिकारी ए बारे में बताइस कि राज्य शासन द्वारा जारी निर्देश अनुसार ई-पॉस मशीन म प्रत्येक माह के चावल उठाव ला हितग्राही के बायोमेट्रिक द्वारा चावल प्रदाय के अलग-अलग वितरण कर रसीद प्रदान कर राशन कार्ड में एंट्री करे जाही। फेर भंडारित चावल म कोनो प्रकार के व्यपवर्तन न हो, एकर निगरानी बर राजस्व, खाद्य एवं सहकारिता विभाग के मैदानी अमला द्वारा जांच करे जाही। तो संगवारी हो, आप मन भी ये खबर पाके खुश होहू कि 3-3 महीने के चावल एक साथ एक मुश्त आप मन ला मिलने वाला है। ये खबर के बारे में जरूर बताहू, आप मन ला कैसे लगिस।